जय श्री श्याम। सबनै हाथ जोड़ के राम राम। अर आज है दिन है वीरवार का, अर काम कर लिया था सारा, बज गए थे 9:30। अर कामळ में बड़गी थी, सोण की तैयारी होगी थी, फेर कोन्या डट्या गया, उठ ली उल्टी। आज कोई भी वीडियो नहीं पड़ी थी, ना टेम लाग्या, टेम भी भतेरा था, पर खा के रोटी गई सो। मखा आज तो सोए ल्यूँ हूँ, देखी जागी। फेर मैं सो गई थी। फेर ले बस इतना ओड्डा दिन हुआ है, 12 बजे रोटी खा के सोई, 3 बजे, 3:30 बजे उठी। अरे उठे गए फेर अपना डेयरी में, वो एक काम, दूध घालण का, नाप तोल, नाप तोल। अर फेर सांझ का आए, 7 बजे सी आ गई थी। फेर लड़के की शादी करी थी अंकित की, उसकी एल्बम। फेर खाणा पीणा, रोटी साग सब किमे करया। पहले वा बैठ के पूरी देखी, पूरा जोटा लाग्या देखण का। अर इब दिखाऊंगी थारे तै, टेम हो गया 9:30। नींद मन्नै आई नहीं, दिन में सो ली मैं घणी। अर इब थारे तै दिखाऊंगी एल्बम, तम देखियो एल्बम, सोण में बड़ के जाडा भी नहीं लागेगा। सारे सुथरे ढाळ, सारी एक एक फोटो दिखाऊंगी, बहुत बढ़िया तरिया। अर आराम तै देखियो। सबनै जय श्री श्याम। ना मन्नै नींद आवै, ना तमनै सोण द्यूँ आज। इब देख ल्यो, या दिखाऊं थी, हम गए थे बहू की गोद भरण। गोद भराई तै शुरू करूंगी। तो देख ल्यो, यो लाचा लेगी थी मैं, गळ का भी, टीका भी, सारी चीज मैच मिला के लेगी थी। और फेर जणु गए जब तो यो रूप था इसका, न्यू बैठी थी सूट पहरे। अर भाई देख, मेकअप करे बिना तो बाळक लाग्या करै इसा ए। अर इब देख ल्यो, इब या इसी है। अर फेर यो पहरा दिया था जब इसी, या मेरी बोबो है। अर या बैठी मैं, मैं पहर लिया था गुलाबी सूट था यो, मजंटा कलर, पर सब पहर तो चली गई। यो मेरै जच्या नहीं, सब नै टोकी, यो के सूट पहरया, यो के सूट पहरया। मखा भाई आच्छी बणी। या है मेरी भाणजी, जो मैं गई थी, बेचारी का इब इसका बटेऊ गुजर गया। वा भाणजी सै। अर या है मेरे जेठ के छोरे की बहू। अर या जणु हम सासू बहू, हमनै या गुट्ठी पहराई है मन्नै भी इसतै। अर जेठ के छोरे की बहू नै मेकअप करया, उसनै मांग भरी, यो तो भाई छोरी अर बहू करया ए करैं। अर मन्नै फेर या गोद सी भरी थी। मेरा सूट सब नै भूंडा लाग्या था। अक के सूट पहर रही है, उड़ै ना कही किसे नै, उड़ै तो सब नै बोले, आच्छी चमकणी सासू है नीतू तेरी तो। अर मन्नै सै ओढ़ण पहरण का ज्यादा शौक, के करूँ। ज्यां तै मन्नै यो ट्रेंडिंग में था यो सूट जब, गोटा पट्टी आळा, इसलिए मन्नै यो समाया था। सूट तो इतना एंडी था। और या बहू की है मौसी, जो गोद भरया करै, जब दिया करै ना, वा। और यो है मेरा जेठ, गोद भरती थी, आशीर्वाद दे थे। यो है म्हारा जोड़ा, देख ल्यो। फेर और के बोलूँगी, हंसी आवेगी। और ये है मेरा भाई, मेरा भाभी, और ये इसका छोटा मामा है, और यो है बिचौला, जिसने मेरे छोरा का रिश्ता करवाया। बहुत सूधा बढ़िया आदमी है, राम भला करे इसका। और या मेरी नणद है गुड्डी, देख ल्यो, सिंपल है बेचारी, के करे। और ये इसके मामा मामी है। और या है मेरी चौधरण, और या इसकी बाण, ये दोनों सैं बाण, एक घर में है ये। या मेरी चौधरण है, दोनों माँ बेटी एक सी, एक सा मुँह लाग रहा है। या इसकी मौसी है। फेर या मेरी भाणजी है वा सरिता। अर दोनों या जेठ के छोरे की बहू सै ये मेरे। फेर ये इसकी भाभी है, उड़ै ताऊ के छोरयां की बहू। और फेर ये मेरे समधी समधण, इसके माँ बाबू दोनों। और फेर यो इसका भाई सै, और या इसकी बेबे है, मौसी की छोरी सुषमा। ये दोनों बाहण भाई हैं। फेर या मेरे जेठ के छोरी है, अर या रोशनी सै, ये तम इसने जाणो हो रोशनी ने तो। फेर या सरिता अर जेठ के छोरे की बहू फेर आगी। अर ये इसके एक मौसी का छोरा है, अर ये इसका सगा भाई है। तो न्यू है इब। तो ये फेर आगी थी या एल्बम, फेर दिखाऊंगी हल्दी के फोटू। तो ये आगे एल्बम का आगे लगा रखे हैं ये। एल्बम तो बहुत सुथरी बना रखी, पर आई एक साल में। इब आगे ये हल्दी के फोटू। यो जुकर झोल घलवाया करे ना, म्हारे पहले झोल घल्या करे न्यू, ये जौ घाल के इसमें। अर ये लाग रही थी झोल घालण, ये भाभी लागे हैं, बाहण लागे हैं, ये सारी जणी लाग रही थी इसके घालण झोल। फेर इन्हें झोल घाल्या, ये माँ बेटा है, हल्दी का था उदन, सब पीले पहर रही थी। और फेर ये सारी जणी है जणू आ रही थी। फेर ये तेल चढ़ाण लागी, तेल चढ़ाण आली का तो एक फोटू तड़के ही बताऊंगी उसने मैं। या मेरी सासू है और या मेरी माँ है, दोनों चौधरण दो छोरे ने हल्दी पै आशीर्वाद देण ती आई थी। फेर ये दोनों बाहणा महा, मेरा बेटा और या मेरी माँ। मेरी माँ तो ब्याह में ठप हो ली थी कत्ती, सीधी खड़ी भी नहीं होया जाता बेचारी पे, पर चा था बहुत घणा देवता के ब्याह का। या पूनम ने करया था आरता अंकित का। और या मेरी बड्डी बहू आ गई थी हल्दी पे, हार रही थी उदन, थक रही थी, तो बेचारी का इसा भेष है। ये माँ बेटी हैं दोनों, या मेरी समधण है बड्डी। या हार रही थी उदन, चाल के आई थी घणी दूर तै, तो इसा भेष बना रही थी बेचारी या। और फेर या है सोनिया, जो हर वीडियो पर कमेंट करया करे। और यो मेरा बड्डा बेटा है। फेर ये या समधण, ये मेरे दोनों बेटे हैं। फेर या मेरे सासुर, फेर मेरी माँ। बार बार ले भाई फोटो तराण का तो देख सबने चाह होवे है। ये भाणजे की बहू है, या भाणजी है मेरी बड्डी, सोनिया तो बड्डी है या। और फेर ये इसकी गैल्यां इन्ने फोटो तरा, रेखा ने भी और इस मोहित की बहू ने भी। फेर मेरी माँ के बार बहुत घणा चा रहा करे फोटुआं का मेरे ढाल, और बार बार सना गैल फोटो तरवावे थी। ये जब मेरे बड्डे समधे समधण हैं, हम इसमें सारे जणे हाँ। ये जुकर हाँ सारे जणे ही हाँ इसमें हम। नितुन छोड़ के सारे पूरे हो रहे हाँ। ये फेर हम तीनों माँ बेटा हाँ। ये संदीप, संदीप की बहू है, अंकित की गैल्यां हल्दी आला दिन का। ये पूनम और या संदीप की बहू और यो अंकित दोनों बालकां ने ले रहा है। और फेर ये सोनिया के बालक, मोहित की छोरी, सना गैल ये तरवा री है फोटो। वे पूनम और सीमा दोनों बाहण हैं। और फेर चा कर दी थी चाक की तैयारी। यो सीमा का छोरा है और संदीप का छोरा। फेर चाक की तैयारी कर दी थी, चाक पूजण। या खारी ल्या री थी मैं अपनी ननद के तै, तो ये डांस करण ढोल का आगे चाल पड़ी थी। ये दो जणी आ रही थी मेरी भाईली डेरी में तै, बहुत कसूता डांस करया इनने, बहुत घणा एंडी। चाक पूजण चाल रहे थे हम, ढोल आगे आगे था, हम पाछे पाछे थे, तो ढोल आले तो भाई फेर यो चाक पूजण लाग रही थी, बता बता करवाओ थी सारी, मन्ने बेरा नहीं है, मैं कहा बता दो सारी जणी, फेर बताओ थी न्यू कर न्यू कर। फेर या संदीप की बहू ने अर मोहित भाणजे की बहू ने या दो गड़ ठाई थी, फेर दोनूआं जणियां ने। या दोनों डांस करे थी डेरी में, तो आई थी वा प्रियंका, या भी चैनल बना रही है अपना। और ये दोनों सारी छोरी खूब सुथरा इन्ने डांस करया, और तड़के तो दिखाऊंगी मैं फेर ब्याह शुरू होया उड़े तै। आज दिखा दी है मन्ने गोद भरकाए, हल्दी की, चाक पूजण की। बस इतनी तड़ियाँ रोज दिखाई जागी। अर इब तम देखियो सुथरी ढाल ये सारी जणी खड़ी हैं। अर आ लिए थे घर के बारणे खड़ी थी ये। अर जाडे थे कसूते, जब जाड्या में था ब्याह, उस दिन थोड़ा चमका लिकड़ रहा था बहुत सुथरा। अर इब तम देखियो या पाछे की है एल्बम, फेर आगे और दिखाऊंगी। अगले ब्लॉग में फेर हम फेर मिलांगे। यो फोटो म्हारा आगे आ गया था, यो भी दिखा दिया मन्ने थारे तै, देख लियो म्हारा भी जोड़ा। मेरी माँ न्यू कहा करती, चौखट है उसके जो किवाड़ जड़ राखे हैं, तो देखियो को चौखट जिसे किवाड़ जड़ राखे हैं। फेर कहेगी हासण की बात करे है। बात सही है कहूँ हूँ, यो सूट मेरे नहीं रहा अखिल, इतना महंगा सूट ले आई थी। बेरा ना किसा लाग्या, इब तम बताइए।